अमन जी लिखल बा कि लिटिल नॉलेज इज डेंजरस थिंग। अधूरा ज्ञान, लिटिल नॉलेज इज डेंजरस थिंग। छोटा सा ज्ञान जो है बहुत बड़ा खतरा होता है। तभी आपके पास पूर्ण ज्ञान नहीं है। नहीं अभी गुरु जेकरा अगर पढ़े के बानू ओकरा लगे नम्रता होखे के चाहिए। हमरा के कहत रहे धुरंधर बाबा के लगे अहंकार हो गइल बा, घमंड हो गइल बा। अब हम अहंकारे घमंड करके का करे? अब एगो लाते थे, लेकिन तहरा आ रहल बा, तहरा विनाश के कारण बा। हमारा क्या करे? हमरा के का विनाश करी? एगो और बात हम कहनी है कि भगवान विष्णु पार्वती मैया के सैया पर जाके आ स्वयं बालक बन गइले त मोनो चई खाती करत रह कहत रहे कृष्ण भगवान आके बन गइले त हौ व्रत कइले रहली। तार बात सत्य बा, लेकिन हमरा बतिया के काटे के तरह बस के बात नहीं। हम तो कहनी है कि भगवान शंकर जी स्वयं गणेश जी बन रहले। हम तो तारा से सवाल करते नहीं। सवाल काहे के करे? सवाल कमजोर लोग करेला, बड़ियार सवाल ना करेला। बड़ियार जनबा नु अपना जनबा कलाकारी के दम पर, अपना पहलवानी के दम पर जनबा जी। लेकिन अब चली प्रसंग। कमजोर विद्यार्थी के वास्ता भारी होला। प्रसंग सुनावतनी। प्रसंग बड़ी सुंदर गौले है। ई जानतनी का बुझले है? जैसन प्रसंग हम छान दीजे धुरंधर बाबा से गवाइबे न करे। कहल बा कि एथी का आगा आई एथी पचला। एथी कितना बढ़ जाए? को महीना के भइल बता लग जाए। हां बता दीजिए को महीना के बाद यही में फंसावल जाए। यही में भइल बा दे जानतनी का हल बा। कहल बा कि मुर्गी गइली लेड़वानी में। तो बुझ तारी की बिरदे वन में घूमता नहीं। मुर्गी गइली लेड़वानी में तो बुझली कि वृंदावन में कहल बा कि तर धइली छितरी कादू धइली ना पियावा मरलख मटकी तो लौटल बा। दोसर बात नहीं हम ना कहे तो देखो हमरा में तारा में यह अंतर बा। ई ना हम कहे कि ना तो आटिए जाई आ ना तो फाटिए ना तो ओड़िए जाई आ ना तो मरिए जाई। कही तारा के हम सुनौले है प्रसंग। इकर प्रसंग जानदारी का बा? रावण का एगो पुत्र भई जौना के नाम पड़ल अहि रावण। अहि माने होला सांप। कहल बा कि डेढ़ अक्षर जान लिया संतन को दुख दिया। अहि माने होला सांप। आ रावण के बेटा रहे ऐसे ओकर नाम अहि रावण पड़ल। शुक्राचार्य जी कहले कि ये रावण जल्दी एगो काम करो। कथा प्रसंग में क्या कहे के पड़ी तबे तू बोला। ए रावण एगो काम करो, ई लइका जब तक तारा राज में रही तेरा राज के विनाश कर दी। नाश कर दी लइका। नाश कर दी। रावण का कइलक कि उ लइका के लिया के समुद्र में ना दहवल। आ कोई लिखल पढ़लक वो सब ना काटे। लेकिन हम कहतनी कि ओ लइका के लिया के उत्तर दिशा में आ ओकरा के माटी खोन के हला दे। राहु केतुना दैत्य के माई जब देखली कि लड़का वो माटी के अंदर बा आ जीवित बा तो लिया के लड़का के पालन पोषण कैली आ ओकरा देह में जन्मते ही सांप रहे। ऐसे ओकर नाम अहि रावण रखाई जौन पाताल लोक के राजा। एक प्रसंग आइल वाली महावीरी मेला में रावण के वही रावण के महिरावण के हनुमान जी के बारे में गावे के चाहिए। अरे हनुमान जी के बारे में कुछ गावे के चाहिए। काहे कि महावीरी मेला हो तो महावीरी मेला में हनुमान जी के बारे में गाएं, हनुमान जी के चर्चा गाएं। जानतनी कर हल्का बा हसुआ के बियाह में खुरपी के गीत। हसुआ के बियाह में खुरपी के गीत। अरे वहां के तो ठीक है बनी सब करावत रहो बेंजू वाला। जानतनी का बा ए अमन बाबू साच कहतनी कि हसुआ के बियाह में खुरपी के गीत आइल बानी
हनुमान जी के मेला में, महावीर मेला में, तो हनुमान जी के कुछ भजन गावे के चाहिए। हनुमान जी के जन्म कैसे भइल ये सब गावे के चाहिए कि हनुमान जी आईनी कहां से, तब जने तब न गई ये सब प्रश्न गावे के चाहिए। लेकिन तारा तो गावे के बा एगो रावण के बेटा रहे तो ओकरा के दहवा देहल गई, तो समुद्र में फेंक देहल गई। लेकिन चलो है गीत सुनाओ तनी तारा के एगो नया धुरंधर पांडे कंपनी के फोटो किलो के लाजी अखिया से मिट गई। पिंटू बाबा देखिए देखी सब इकर गीत का दू गावल लिखल लोग चोरा के गा दे। बाप रे बड़का दुख भइल भैया कि लोग लाज अखिया से मिट गई, जमाना खराब हो गई। लोक लाज अखिया से मिट गई, जमाना खराब हो गई। अगर लोक लाज अमन का रही तई ना करितन कि ना तो आतिए जाई ना तो फातिए जाई। ऐसे पप्पू बाबू शिक्षा जरूरी है। चल बाबू म्यूजिक से गीत के कहो शब्द पर हमारा विचार कर। लोक लाज अखिया से मिट गई, लोक लाज अखिया से मिट गई, जमाना खराब हो गई। लोक लाज अखिया से मिट गई, जमाना खराब हो गई। रंग तेरा देख के रूप तेरा देख के रंग तेरा देख के रूप तेरा देख के बोल रहे आज मिट गई भूख लगे अखियां से मिट गई जमाना खराब हो। ई जानता नहीं गीत काहे लिखनी है। जब से मोबाइल आइल बा छोटका मोबाइल बा ठीक रहे, लेकिन है अंगुरी आगे वाला मोबाइल जब से आइल बा। हां ई मोबाइल के पाहुन ह। एगो लड़का हमरा से पूछला कि ये बाबा इंस्टाग्राम चलाई लेकिन ना हमने काहे का दिन इंस्टाग्राम हो आ तो इंस्टाग्राम पर रील खूब डालाला तो यही हम गीत लिख देनी कि हो खोल में हाथ अब तो जतवारी धनिया घर के बहुरियो हो गई। हो खोल में हाथ अब तो जात बड़ी धनिया आ घर के बहुरिया हो गईली नचनिया। का कहले बनी रवा देखी ना बड़का बड़का घर के लड़की सोशल मीडिया पे आके रील बनावतिया, पतो रील बनावतिया जो ना दिखावे के कौन सोशल मीडिया पर लोग देखे कितना ऐसे सोशल मीडिया का भइला से बड़ी नुकसान बा। हो खोल पे हाथ अब तो जत बड़ी धनिया घर के बहुरियो हो गईली नचनिया। उहे ना पप्पू जी
एगो बुढ़िया बिया उहो रील बनावती है केंगा हाय देखा अब तो बूढ़ी अभी बनावती यारी अब तो बूढ़ी अभी बनावती यारी जमाना खराब हो अब तो बूढ़ी अभी बनावती यारी जमाना खराब हो हो नजर जिधर जिधर जाए हो नजर जिधर जिधर जाए ये मेरे इश्क के इंतहा है सनम ये मेरे इश्क के इंतहा है हो नजर जिधर अमन बाबू अभिले माफ बा ये मत बुझिया कि धुरंधर बाबा डेरा जाता हमरा से तो डेराइबे करे तू लइका बड़ा बबुआ बड़ा तो गार्जियन का लइका से डेराहू के पड़ता सही बात बा ना तो पहले के पप्पू जी पहले के लड़का बाप मतारी से डेरा चले आए बेरा बाप के सामने लइका गुटका खा के यहाँ बुझा बहुत लेकर गुटखा खा के बापे के जूता में थूक देते रहे का कहले वाली सही बात बा पहले के लड़का अपना बाबूजी के सामने खैनी ना खोई चोरा ये बेरा के लड़का कहत है कि बाबूजी तनी चूना दी तो बाबूजी तनी चूना दिए तो का होई आ तो खैनी खाए के बा आ चूना के संगे संगे कहत है देखी ना खैनी हो गइल बा एक खिली खैनी दे लाज शर्म उड़ा गई लाज संतरा अरे हो खोल बेकार जाता अरे लोए लोए दारी हो खता डुला जा हो गारा गारा लोए हो खोल बेकार जाता होता लयदारी आ हो होता तू बोला जहां होता गारागारी रौरा यूट्यूब पर देखी ना ऊ बिया सोकरा माई के गोरी आवता ऊ बिया सोकरा माई के गोरी आवता तो उहे तू बोला ना ऊ तू बोला ना होई हमर पप्पू जी कहले वाले कि बाबा आइए मान सम्मान के साथ प्रोग्राम होगा सही बात बा तो का अरे हो खोता बेकार जाता अरे लयदारी अरे हो खता डोला जहां होता गारा गारी तो का तो पांडे धुरंधर अरे गइले सब भूल जमाना खराब हो गई रह दिया अब चली तनी कहानी पर हमारी कहानी रही टिंटू बाबा कि हनुमान जी के उत्पत्ति कैसे भई आ हनुमान जी ये संसार में अली कैसे आ हमार जे समिति के जे देख रहल बानी समय 5-10 मिनट रही तो पहले बताए काहे कि ऊ जोन प्रेम रस के गीत गौले तो हम प्रेम रस के गीत गाए 8 मिनट समय है 8 मिनट बा को अधिक कथा बा 2 मिनट तो कथा हमर जान का बा कथा हमर बा कि एगो ब्रह्मा जी के मानस पुत्र शुक्राचार्य जी के कहला पर तपस्या करे गइल बड़े आ तपस्या करत रहे एकरा बाद का भइल हम बताए हम गाए जैसे कि समय समाप्त बा एगो लयदारी गौले है तो हम सुना दी आवा हम अपना उम्र लायक खोजे है ने आवा है ने आवा हां जेकर जैसन उम्र होला वैसन के खोजबो करेला और मान ले कि हम जाके आ वीआईपी खोजब त ना होई तो चल जाओ कर लगा का हो वाह हम तारा ठीक लागत नहीं कि ना खूब बढ़िया कह तारी की ए होई तो भूलवाइए दी है लेकिन एगो बात सुनो लयदारी सुनाओ तनी बाबू प्रेम होला डू यू लव मी डू यू लव मी तू कहीं मंटीन कह जी यस आई लव यू अंग्रेजी नहीं की बोलत कहत नहीं लेकिन प्यार क्या है
प्यार क्या है? क्या है? अमन बाबू गीत गौले हैं प्यार वाला। प्यार के अंग्रेजी जानता क्या होला? लव। प्यार के अंग्रेजी होला लव। तो लव में जो बा LOVE 4 गो अक्षर बा। तो अमन जी देखो एल से का होला? एल से होला लेक ऑफ सारो। लेक माने झील, सारो माने दुख। प्यार दुखों का झील है। तो ओ से होला ओशन ऑफ टीयर्स। ओशन माने महासागर, टीयर्स माने आंसू। प्यार आंसुओं का महासागर है। तो भी से वैली ऑफ डेथ। वैली माने घाटी, डेथ माने मृत्यु। प्यार मृत्यु की घाटी है। तो ई से एंड ऑफ लाइफ, प्यार जीवन की समाप्ति। शाबाश तालियां। एगो लड़का तालियां। एगो प्रेमी एगो प्रेमिका से कहत रहा, सुनो जब तुम ताकत तो हमरा करेजा में घाव हो। हे भगवान हे आ देखो हमरे यो ताकत ठीक बा, लेकिन हो पिंटू बाबा की और मत तक है। ताको मत तुम। हां ना तो हर हुआ मत साफ पगला जी। भाई तक तरी हमरे के तो हमरा करेजा में पत्थरी हो जाता है भाई एगो गीत बा हमार, अमन बाबू देखो यो धुरंधर बाबा के लिखल गीत था कि नैना से मारी हमरा के एगो एगो डंटे से एगो लाठी से मारला जाला, आंख से भी मार दे जाला। केंगो तकाई हुआ के आंख से ना मारल जाला का हाल ठीक बा काजी पिंटू बाबा आंखों से मारल जाला ताकि ना केंगो का हाल ए एगो और चीज से मारा जाला नहीं के लगे बता कि नैना से मारी हमरा के अरे घायल बना गई कि अचके में आके दिल के अरे भीतर समा गई। खड़ा हो जा कि नैना से मारी हमरा के, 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 नैना से मारी हमरा के मारी हमरा के अरे घायल बना गई। कृपया दूरी बनाए रखें। आ जियो जियो बुड्ढा अच्छा जियो होई हां ई हो जाता कि ना हो, लेकिन क्या कहले वाले कि नैना से मारी हमरा के, नैना से मारी हमरा के, नैना से मारी हमरा अरे घायल बना गई कि अचके में आके दिल के भीतर समा गई। चलो अचके में आके दिल मैं हवा मेरे संग संग चले मेरे दिल में गई मैं हवा मेरे संग संग चले मेरे दरिया काले काले चले ओए आग में और तू कहे हम डेढ़ाइल बड़ी भाई हमरा रितेश बाबू नाल वादक, पिंटू बाबा बिरजू वादक शिवराजपुर है ना ए पंचे देखिए कितना तारीफ हम दिल जाने चल देखो
चल बात तूफानी जैसे रे राजधानी चल बात तूफानी जैसे रे राजधानी और का सपनों में नहीं नहीं में सपनों में नहीं नहीं लव लेकर थमा गई कि अचके में आके दिल के भीतर समा अचके में आके दिल के घायल बना गई तू प्यारे है किसी और के कोई प्यारे है किसी और के तुझे जाना कोई और हेलो तू पसंद है किसी और की तुझे मांगता कोई और चलिए आपका टाइम पूरा हो गया। हाय देखी हमारे पप्पू जी हेलो जा दौलत पप्पू कहले लास्ट तकरा जे भी अनाउंस करतनी बस 1 सेकंड में उलो वाले आवा जा दौलत पप्पू कहले भेट भई टाटा तू कहले एक पिंटू बाबा धन्यवाद सौदा झकास बाटे अरे लागी ना बाटा जादव पिंटू कहले जादव पप्पू कहले जादव पप्पू कहले भेंट भई टाटा आ सौदा झकास बाटे लागी ना बाटा सुनो पिंटू बाबा जादव पप्पू कहले भेंट भई टाटा सौदा झकास बाटे लागी ना बाटा का नाम हो रखो बाबू के आई थी हेलो हेलो लास्ट मंदिर बस बाबू लास्ट हेलो अरे नीरज बाबू कहले नीरज बाबू कहले हमरे मन के लोभा गई चलो कि अचके में आके दिल के भीतर समा गई अचके में आके दिल के घायल बना गई अचके में आके दिल के घायल बना